फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर सां नॉर्वे के परॾेही वज़ीर की मुलाकात, दिफ़ाई ऐं सिक्योरिटी सहकार वधाइण ते इत्तिफ़ाक़। ISPR मूजिब JHQ में फील्ड मार्शल ऐं नॉर्वे के परॾेही वज़ीर विच में मुलाकात के दौरान ॿ-तरफ़नि लाॻापन ऐं सहकार ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल्हि कई वई। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर पारां आलमी अमुन ऐं ख़िते के इस्तेहकाम बाबति पाकिस्तान के मौक़िफ़ के उजागर कयो वियो। नॉर्वे के परॾेही वज़ीर तरफ़ां ख़िते के अमुन ऐं इस्तेहकाम के हथी वठाइण में पाक फ़ौज के किरदार की वाखाण। पाकिस्तान ऐं नॉर्वे केतिरनि ई शोबनि में गॾिजी कम करण ते इतफ़ाक़ करे वरितो। पाकिस्तान नॉर्वे सां दोस्ताना लाॻापा वधीक मज़बूत करण जो ख़्वाहिशमंद आहे। नॉर्वे जे परॾेही वज़ीर जो हिकु ॾहाके खां पोइ दौरो ॿिन्ही मुल्कनि जे लाॻापनि लाइ अहम अॻबराही आहे। ॿिन्ही मुल्कनि विच में ॿतरफ़ी सियासी मुशावरत तसलसल सां जारी आहे। ॿिन्ही मुल्कनि विच में वापार जे शोबे में तमामु घणा मौक़िया मौजूदु आहिनि। पाकिस्तान ऐं नॉर्वे विच में अवामी सतह ते राब्ता वधाइण ते इतफ़ाक़ थियो। गौर हेठि ऐं जारी मुआहिदनि ते जल्द अमल करण ते इतफ़ाक़ कयो वियो। ॻाल्हियुनि दौरान सामूंडी मामलनि ते बि तफ़सीली ॻाल्हि ॿोल्हि थी। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार ऐं नॉर्वे जे परॾेही वज़ीर जी गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस। नॉर्वे जे परॾेही वज़ीर एस्पन बार्थ हेठि चयो त पाकिस्तान जो दौरो मुख़्तसर पर इंतहाई मौसर आहे। पाकिस्तान ऐं नॉर्वे विच में मज़बूत भाईवारीअ ते ॿधल राब्ता आहिनि। पाकिस्तान ऐं नॉर्वे जी भाईवारीअ खे वधीक मज़बूत करणु चाहियूं था। पाकिस्तान ॼावा शहरी सियासत ऐं मुआशरे जी नुमाया किरदार अदा करे रहिया आहिनि। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार ऐं दौरे ते इस्लामाबाद पहुतल नॉर्वे के परॾेही वज़ीर एस्पन बार्थ हेठि में वफ़दनि की सतह ते मुलाकात, ॿ-तरफ़नि लाॻापन ऐं ख़िते की सूरतहाल ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल्हि। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार चवे तो पाकिस्तान ऐं नॉर्वे विच में 78 वरियनि की भाईवारी मौजूद है। पाकिस्तान नॉर्वे सां वेझा ऐं मज़बूत लाॻापा अॻिते वधाइण जो ख़्वाहिशमंद आहे। हू पाक भारत ऐं अमेरिका ईरान शिकतान दौरान राब्ते में रहण ते नॉर्वे जा थोराइता आहिनि। नॉर्वे जे परॾेही वज़ीर जो चवणु आहे त मौजूदा शिकतान आलमी अमुन ऐं मईशत लाइ इंतिहाई ख़तरनाक आहे। पाकिस्तान ख़िते ऐं आलमी अमुन लाइ बहितरीन किरदार अदा कयो। नॉर्वे ईरान अमेरिका शिकतान दौरान टियाकरनि खे क़दर जी नज़र सां ॾिसे थो। अमुन की कोशिश सां आलमी सतह ते पाकिस्तान के पज़ीराई मिली। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं फील्ड मार्शल आसिम मुनीर जो किरदार तारीफ़ जोॻो आहे। सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह NICVD के नए कार्डिक ब्लॉक जो इफ्तिताह करे छॾियो। NICVD में दिल की बीमारियों जो मुफ़्त इलाज अवाम दोस्त पॉलिसी जो चिट्टो सबूत है। 100 बिस्तरनि वारे कार्डिक एमरजेंसी फौरी तिबी इमदाद ऐं ज़िंदगी बचाईंदड़ सहूलियतूं ॾींदे NICVHD अॼु रुगो सिंध न पर सॼे पाकिस्तान जी अवाम लाइ उम्मीद बणिजी चुको आहे। नई सहूलियत सां मरीज़नि जी फौरी वॾे वज़ीर मुराद अली शाह पारां इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशंस के वधीक मज़बूत बनाइण जी हिदायत। मुराद अली शाह जी सदारत हेठि काउंटर टेररिज्म डिपार्टमेंट बाबति आला सतही इजलास। वॾे वज़ीर मौजूदा सिक्योरिटी सूरतहाल ऐं CTD जी ऑपरेशनल कारकर्दगी जो जाइज़ो वरितो। वॾे वज़ीर जी CTD लाइ ख़ासि ऑपरेशनल वसीलनि जी फ़रहामी यकीनी बणाइण जी हिदायत। दहशतगर्दी ख़िलाफ़ क़दम वधीक असराता बणाइण ऐं इदारनि विच में राब्तो वधीक मज़बूत करण ते इत्तिफ़ाक़। सिंध में दहशतगर्दी के वाक़िअनि में नुमाया घटिताई रिकॉर्ड कई वई आहे। पाबंदी मड़ियल अस्करियत पसंद ऐं बाग़ी तंज़ीमूं सूबे लाइ लाॻेतो सिक्योरिटी चैलेंज आहिनि। सिंध में हलंदड़ साल दहशतगर्दी के वाक़िअनि में तक़रीबन 80% घटिताई रिकॉर्ड थी। सिंध जे वॾे वज़ीर खे आगाही। वॾो वज़ीर मुराद अली शाह चवे तो इंटेलिजेंस ऐं कानून लागू कंदड़ इदारनि विच में राब्तो वधीक बहितर बणायो वञे। दहशतगर्दी ख़िलाफ़ ऑपरेशन्स में जदीद टेक्नोलॉजी जी इस्तेमाल खे तेज़ कयो वञे।